हम ई घर में ना अरे बतिया बहुत का बतिया सुनी मतलब दिक्कत का बता रही बता हमरा दिक्कत ई घर में हमरा का सुख बाटे है मोहालिए खाली देखही के बाटे हम ई घर में ना हम बता देतनी हम जाता बतिया कहां जात वही लोग देखियन का कहियन पागल हो गए लोग हाय हम दुख करतन तो लोग नहीं खन देखाते कुछ नहीं के चला तू अब अंदर अब नौटंकी ना बहरी है जेबू लोग देखियो है देखत और कितना भीड़ लगल बा एने ई कुल हल्ला हो जी झूठो के दिमाग मत खराब कर रवनु ढेर हमरा बात मान लेनी ठीक बा एगो बहिन के बोला ले बनी घर में मतलब हम ही एगो बेकार बनी आई तू ई घर में हम रहतनी दिन रात हमरा के पगला के मरत दैले बाटे अरे भाई बतिया सुनो है लोग देखत रहे चलो घर में चलो घर में आय भगवान देखी लोग हमरा के का दुख बाटे सब कोई जानी तो ठीक बाटे हमरा तो किस्मत फूट गई रे बस बियाह करके पागल हो गल हो का चलो अरे घर में चलो रोक लगा के हम घर में दोबारा जाई हम जात नहीं अपन नहीं अपन बाप भाई के देखत रही अब बहन के अरे उठो भाई भीड़ लागत चलो चलो घर में चलो बतिया बियाह करके कुआ में लात के देवता न बात से मानना रुको भूंगे लिखा ले जा दिन नतिया मुआ दी हमरा के केने गई हो जा हम मर जाई कम टेरे में भीख मांग के कर तू तो कहत नहीं बुझाता है घरवा में चल के नौटंकी करना बढ़िया काम नौटंकी हम करतनी हम ही घर में अपना ठीक बाटा में भाई लोग देखत रहे चल घर हमरा रही कि नहीं कि तू घर वाले का करे जाई और तो किस्मत उड़ गइल भगवान तू का बड़ा आयो बाप आयो दादा ना कहत नहीं घरवा में चल के नौटंकी कर रही जा लोग भीड़ लगा दिया पगला गए बड़े हैं हमारे के देख ली बाबा हमारे के मारा था बनाए अरे जाए तो भाई काहे मारा ताड़ो अरे नौटंकी कहले भी बाबा चल काहे का दिन में आयो माई देख ली अबे रह बाबूजी के तारा लिया क्या बुला के लाओ ना तन नौटंकी चली बे चल चल घर चली बाबा जी का फैसला हो जाए ए हां कहत नहीं अरे रहे तो भाई काहे मारा ताड़ो ठीक है गौवा के सामने लोग देखिए तब न जानिए कि मारत का जन बाटे गांव जब माय घरवा में चले कहतन आयो दादा तू काहे लगले माय कहां रह गेले इहो हम ना जानत रही कि नदी है तो भाई कहो। अरे क्या भइल रे घर अरे नौटंकी करती है कहती है भागम हम जाइम अपना घर अरे ये क्या होता अब मम्मी घर में ना रहा हां हमर किस्मत फूट गइल हम लूट गइल बर्बाद हो गइनी लूट गइली हमें माय बाप ने दान दहेज दे के विदा की ऑटो को लेके आइल बोले अमित अरे नौटंकी कहले बे घरे में समझाओ तो भाई डंका लेके आई बड़ा तब का करी भाई पंडित जी मरिया चाहो त लोइनो हम का करी हम तो मने करत रहो आई लोग देख ली होइसने चुप। मारत रहेला अगु कर हां दिखा दो सबके बाबू को माथा खराब बा दिखा दो उनको के हां कोई माथा खराब बा है बोलो का कहिए तू चाहो त लो बड़ा खराब बा है पंडित जी ठीक नहीं खे ना ना भैया बात कुछ दूसरा भइल बा ये घर में चाहे कुछ हो जाओ ये घर में भले हमरा कोर्ट जाए के पारे हम दिल्ली तक जाए लेकिन हम ये घर में ना रह लड़का के रान खराब हो गइल बाटे का कहती है होई का कहती है हमार का रहन खराब बा का रहन खराब बा हमर रोज जब खाना निमन ना बनावे तो ऐसन बनावती है जब न तब मारे लगता हम कोनो ढोलक बानी कि मंदिर के घंटी बानी जब मन होता तब बजा देता काय होना तू मनबा ऐसा कुछ बात नहीं है झूठो के नौटंकी कहले बिया एक रहे का मन नहीं है चल घर में चल तो हम घर में ना जाए बाबूजी अपन लड़का के समझा ली बोले हमरा के करबे डिवोर्स सुना नौटंकी तने को बात समझ दूसरों की जब देखो जला आराम से घर जा हेलो हम कह दनी हमरा नहीं के जाए बोलते ना जाए नच भाई चल घर काहे के घर जा रोज रोज के हम ना अरे क्या हट घर जा घर जा घर जा घर पर जाओ ना कर जेबू कोई करा जाए मतलब और ये चल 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 वो ये लगा मार ठीक में रहो का दनी तो जाता नहीं ई मत बुझम के हम डरा तो बोले बहू मार के फाड़िए दे चल घर
नाटक कहले पड़ी। पंडित जी रवा तो बड़ा वो कहिला कि हई हमर पतोही बिया हो पतोही अरे बिया ना भैया बात कुछ ऐसा हो गइल बनो कि जानते बड़ा घड़ी करा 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 कुछ कइले होई डटले उठले होई तो घर के बहरी कुल होई तमाशा घरवे में रवा रखे कर मैं गांव जवार पूजल रवा के आ रवा हई कुल करवा अब एगो गलती कदला सब का करिए ओकरा खातिर अब तो हम रहनी सुने तक डट गइल हनो ना तो ओकरा के सुधारी रवा सब पूजनीय बनी रवा मैं जवार पूजता रवा के ठीक आ रवा घर में होखे लगी तो मैं गांव का कहे लगी ठीक बा हम समझा दे वैसन बात नहीं है वैसन बात ना होई अब बहनी हनो वो हम ना रहिए कुछ जरूर कइले ओकरा के मरल पिटले होई और कोई इम्तिहान हम ले तनियो करो जा ई कुल घर में होला रवा सब देखी त का कही रवा रवा के का कही ना उ तुम बुझत रवा के देश भर के पूजता रवा घर में ई होखे लगी त जजमान लोग का कही तनी घरे आ चल तनी उहो खाए खाए एकदम बकुआई पड़ा सब पंडित जी रवा एक बात सुन ली ऐसा रवैया रवा घर में होई त रवा के केहू जजमान आ ऊपर होई त केहू ना मानी ना ई जान ली और मैं खेती चौपट हो जाई रवा एकरा के संभाल के घरे में अपन कुल करी उ तो खैर हम बात तो जानते ना नहीं कि रवा घर हई हो कुलबाजी रवा जवार भर के ऊपर वही तो बानी रवा के पूजल जाता अच्छा ठीक बा हम जाके समझा तनी ना समझाइए करा कि बहुत बेकार बा और प्रतिष्ठा में चल ए जाई बार हम करे इम्तिहान ले तनी उनको हम हां तो लिही रवा लइको के समझा दी ठीक बा हम चल तनी मैं गांव में अब नाम ये के छोड़ भागत ये इनका क्या रखबे ना करम भागे लगे बहुत चाली बड़ी की कहां हो आगे लुगा हां आयो भाई आयो बहरिया जाई के नौटंकी जोन कइलू है अब ना जाए ना जाए ना